ऑर्डर, ऑर्डर, सुनवाई शुरू की जाए। जज साहब, म्हारी माँ मने कोई कोनी दीदो। म्हारी पोती भी म्हारे भाई ने दे दी, म्हारे नैनक्या भाई ने। इने तो एक नैनक्यो बेटो ही चीजे। मने एनी पूरी पोती थी, जमीन जायदाद थी, हेंगो थी अलग कर दियो, मने बारे काढ़ दियो। जज साहब, मने म्हारो हक सीजे, म्हारे हक री जमीन मने मिलनी सीजे, अण वास्ते मैं केस कीधो। ने मने अण केस रो नतीजो सीजे, ने म्हारे जमीन सीजे तो सीजे। पहला पूछो म्हारी माँ ने कि क्यों कोनी दीदी मने जमीन, कोई जमीन रो मैं हिस्सेदार कोनी कोई? मासा, ओ आपरो हीज बेटो है? हाँ, केवतो ने तो हरम आवे, बाकी है तो म्हारी औलाद है। तो आप इने क्यों कोनी दीदी जमीन? इनो हिस्सो इने दे देणो चीजे। जज साहब, अने माँ बाप थी कोई मतलब ही नी। बाप मरा री स्थिति में है तो फिर भी अने तो अने जमीन री सीजे। अरे नी सेवा कीधी, नी दो रोटी दीदी, कदी नी मुंडो बोलियो। ने ओ अने के जमीन दो, कीकर दे दो जमीन? म्हारे नैनक्यो बेटो सेवा कीधी, म्हारे बीनणी सेवा कीधी, म्हारे टाबरिया, म्हारे दोई जणो म्हारी सेवा कीधी। हैं, ए कोनी, ए हता जद तक अनोरी सेवा करतो, कने हूता ए टाबरिया म्हारे पोता पोती। मोटोड़ो बेटो ने मोटोड़ी बीनणी तो फरूके ही कोनी, भाळे ही कोनी ने अजी कोनी देखे है, मने कोनी पूछे, खाली जमीन जमीन, माँ माथे केस कर दूं। लो देखो, कोर्ट में ऊभी कीधी माँ ने। हाँ, तो म्हारो हक तो मैं लऊं नी, म्हारी जमीन है जको तो मैं लऊं। जज साहब, कोई जमीन माथे इज बेटा रो हक वेवे, माँ बाप माथे नी वेवे? माँ बाप री सेवा माथे हक कोनी वेवे? सेवा तो म्हारे नैनक्यो बेटो करी है, ने जमीन लेवा ने आवे जणे पछे मैं कटे जाऊं? माँ, तू तो ऊंधी वे जणे धैड़ी में पड़, मर आगो, पापो कटे, मने म्हारो कोई मतलब नी, मने म्हारी जमीन सीजे जमीन। अरे माँ है माँ, घणो दख देख ने मोटो कीधो, पाळ्यो पोस्यो, ने एड़ा शब्द बोले। अरे ओ कोई तरीको है माँ ऊ बात करे री, थोड़ी तो तमीज राखो। जज साहब, नी ओ सेवा करे नी अनी बीनणी, अनी बीनणी तो म्हारे पगे लाग्योड़ी मने याद कोनी आवे। अरे लागती, पगे लागती होळी दिवाळी, अबे तो कोनी लागू, ने करवा चौथ ने करवो ही देवती, अबे थाने रोंडी रोंड ने करवो ही कोनी दऊं। भाभी सा, जबान हमाल ने बात करो, कीकर बोलो रे थे, हाउजी अपोरा। ऑर्डर, ऑर्डर, ओ थारो घर नी अटे। जज साहब, मैं म्हारे बाप री जमीन रो हकदार हूँ, तो मने म्हारे बाप री जमीन रो हिस्सो सीजे। जज साहब देखो, अभी वो कह रियो तू तो धैड़ में पड़ ने ऊंडी वे जटे पड़, मैं अने जमीन रो हिस्सो दे दियो तो पछे म्हारो कोई भाई, मैं कटे जाऊं? थाने माँ बाप री सेवा भी करनी चीजे। मरी म्हारे वास्ते, बाप तो मरियो ही मरियो, माँ ही मरी म्हारे वास्ते। अरे माँ उण टाइम नी होस्यो जण टाइम हैंग हक पूरो नैनक्या बेटा ने दीदो, जणे तो माँ याद कोनी आई, मैं बेटो कोनी तो कोई? तो इत्ता सालों में थने माँ कोनी याद आई, हैं? तू ही आवतो कदी, माने लेन जातो, दो चार दन थारी घरे राखतो, हैं? कदी तो सेवा करतो, तू नी सेवा कीधी, नी तू थारी वीनणी ने अटे मेली, ने नी तू थारे टाबरियों ने कनी राख्या मारी सेवा वास्ते, के थारे बापा री सेवा वास्ते, ने थाने जगह जमीन सीजे, कीकर दे दो जगह जमीन? मैं तो कोई जगह आगी पासी कोनी कराऊं। थारे बापा रे हाथ हूँ नैनके बेटा नाम कीधी है, तो वे हो समझ ने कीधी। अबे कोनी वेवे आगी पासी। अरे तू तो माँ ने जीवती ने मारे है, ने थारे जगह भावे, माँ कोनी चीजे। तू तो मारे कोनी चीजे रे, थारे नैनके बेटा ने, नैनके बेटो, नैनके बेटो, मारे तो मारे जगह चीजे, मारे जगह मारे हिस्सा री है जको दो, बस। फस भलो ही थारे नैनके बेटा रीस रहणो, नैनके बेटा रीस गुण गावणा गाजे। मने सो केवता मिनख भूंडा, मने कोई फरक कोनी पड़े। हाँ बेटा, कसूर थारो कोनी, कसूर तो मारा ही से के थार में एड़ा लखण घालिया। ए देखो, मिनको में भूंडा वेरे नेड़ा लगावे ने माँ ने कसेड़ी में बे ऊभी कीधी है, कसेड़ी में। हाँ तो डोकरी, थार में इतनी हरम देवती के तो आ नौबत आवे ही कोनी देवती। पहले ही दोई बेटा रो बरोबर हिस्सा करती नी, जण पछे अटे कसेड़ी में ऊभी रेवती कोनी, खुद हाथे करने भूंडी लागे री है। देख लो जज साहब, मारे बेटा ने मारे बीनणी रे बोला रो तरीको तो ठा पड़ जाई के कोई कर सके, ये सेवा करे जड़ा है, कीकर को है, तो खुद ध्यान पड़ गयो भाई अभी के क्यों कोनी कीधी एनो नाम जगह जमी। आ तो गलत बात है, माँ ऊ यूं बात करो थे दोई धणी लुगाई, आ तो शर्म री बात है। जज साहब, आप तो बस इतो बता दो, मैं जगह जमीन नाम करन तैयार हूँ, बाकी मारो कोई वई, इन्होंने को मारी सेवा करी कोई? ए बेटा भी मारी सेवा करी, मने पूछी? अरे, ए तो यूं बोले रिया है, कटी जगह जमीन रे लालच में कह दई कि हाँ, हाँ, मैं डोकरी री सेवा कर दो, अन पछे घरे ले जाई ने गळो घोट ने मने मार दे, तो कोई भरोसो इनो रो? डोकरी, थने तो मैं लेगू इस कोनी घरे, थने तो ऊंडी वे जाए तो धैड़ में पटकू, मैं तो मुंडा माथे कहूँ। ऑर्डर, ऑर्डर, ओ कोई तरीको है बात करवा रो? घोट, गळो घोट, आज गळो घोट इस दे, आज तो देण मेट इस दे मारी। अरे बेटो कह रियो माँ ने गळो घोट दूं, गळो घोट दूं। अरे ओ तो गळो गोटियो जतरो नी, मारो क्या वन्ने तकलीफ अतरी नी वई जतरी थारे शब्द हूँ तकलीफ वे री, तू तो मारो गळो घोट आगो। माँ, माँ शांति राख, माँ थारे बीपी हाई वे जाई, माँ मोदी पड़ जाई तू। हाँ, हाँ। माँ, माँ तू घरे हाल, घरे हाल, माँ थारी तबीयत खराब वे री, माँ तू मोदी पड़ जाई, माँ घरे हाल। ऑर्डर, ऑर्डर, आगली सुनवाई अगली तारीख ने वईला। जज साहब, ए इनारा हैंग नाटक है, फगडाला, फगडाला, फगडा करे रिया। थे आज रा आज फैसलो हुणावो न फैसलो मारी तरफ हुणावो। जगह जमीन में मारो हिस्सो आणो सीजे। माँ, माँ तू हाल माँ। ओ मासा घरे हालो, थोरो जीव खराब वे रियो। भाई ए एड़ी औलाद वसे तो बांझड़ी रहणो बढ़िया है। ए बेटा, जगह जमीन नी दीदी विन वास्ते तू माँ ने खाडा में नोके ने माँ ने मारा री बात करे। माँ थने जन्म दीदो है, कितनी दोरी वी है, मारो जीव जाणे, थने नैनो मोटो कीधो, थारा गू मोत धोया, थारो ब्याव करायो, थारे टाबरियों ने मोटा कीधा, थारे लुगाई लाई, थारे लुगाई रे गेणो करायो, इतो कीधो, वो सब दिख्यो कोनी थने। एक जगह कोनी दीदी जको माँ रो गळो घोटे ने टूपो देवे ने धेड़ में नोके ने, वाह मारा बेटा वाह। माँ हूँ बात करे थोड़ी तो तमीज वेणी सीजे। थने अठे पंचायती करण नी कियो है। जज साहब अठे फैसलो करी, थे तो घर री पंचायती करो। ऑर्डर, ऑर्डर, अगली सुनवाई अगली तारीख ने वईला। माँ घरे हाल तू। हाँ, लेन जा, दिखोने कटी माँ एनी भाई रे नाम जगह पी करेला। ओ, जिकोन साइन पा करावेला। जणु माँ घरे हाल, माँ घरे हाल, जो माँ री फिकर यो है, माँ को मरी री अबे, हाजी उरी तो उबी है। कोई मरती वा को पापो कटे। ऐसी डोकरी जीव ने करे न्याल करे री है। हाँ, ओइस तो चावता थे कि आज री सुनवाई अगली तारीख ने वे, जको थार तारीख तारीख टाळबो करो। बाकी मैं यो केस उत तक लड़ूं जब तक मैं केस जीत नी जाऊं। लागे रुपया तो सा लागता, गम कोनी। बाकी मारे हिस्सा री जगह तो मैं लेने ही रहूं। हैंग काम इन डोकरी रा, डोकरी हैंग काम वगाड़ियो, पूरो घर वगाड़ियो। हाँ बेटा, घर तो वगाड़ियो न काम में ही वगाड़ियो। जको एक तो पहला एड़ी औलाद जणी ने फेर थने एड़ी घर में वींदणी लई। अरे मने कोई ठा हती कि एड़ी वींदणी बोने पड़ी। मारा बेटा नी पूरो वस में कीधो, नी मने नी बोलावे, नी मोरी सेवा करे, ने वेरे नी मने एड़ा बोल बोले री है। तू सोखी घणी है जको। थे सोखा घणा एक ही बेटा रे माय वळिया, एक रे एक बेटो दिखे, दूजोड़ो जो है ही कोनी, क्यों अने जणियो कोनी तो कोई, वेरे पासे कहू जण कोई सरकी लागी। हाँ। भाभी सा, थोड़ो तो बोलवार ध्यान राखो। और कलयुग आ गया है, एड़ा बेटा तो न्याल कर दे। माँ ले हालो, अबे घरे हालो माँ, तू घणी देर मत रह अटे, तार जीव खराब वई। जिती वगत तू भाई भाभी हूँ मिले के विती वगत तार जीव खराब वे ही वे है। ए कोई ठा क्यों एड़े शब्द बोले है? भाई, मारी इतनी नीच होच कोनी है कि खाली जगह जमीन वास्ते इस माँ बाप। अरे, थे तो जगह जमीन वास्ते थोड़ी घणी सेवा कीधी वेती तो थोड़ा तो मिनकों री नजरों में सोखा वेवता। थे तो खाली जगह जमीन, माँ बाप नी मारन बैठा। करतो, बाकी अन डोकरी रे लक्खण ही कोनी, नी डोकरा में लक्खण हेता कि इनोरी सेवा करो, नीतर मारे जगह कीधी वेती नाम तो करता ही। हाँ। अरे सोरा, नैनक्या रे नाम जगह तो अबार कीधी थार बापा गिया 4-5 महीना पहला। उण फसे, उणती पहला आया था थे सेवा करा ने, पूछा ने, देसावर जाई ने बैठा, कदी मोने देसावर रो मुंडो कोनी बतायो, ने नी कदी थोरे नी लुगाई टाबर आवता सेवा रे मस के, कदी मिला रे मस कोनी आवता। हाँ, ने केवे है के नाम नी कीधी। थारा लक्खण मैं पहला ही जानती। हाँ, ने थारा बापा तो हेंगू वत्ता जानता, जणे वे पहला नैनके बेटा नाम कीधी है। हाँ, ने आ जगह है जण मोरे नी रोटियों मले है, नी तो मन लागे के मो तो नी मरो यू। आजकल तो कोई एड़ी औलाद वेगी है, जगह जमीन, जगह जमीन। ओ हुणो, लो हालो, आपो मासा ने घर लेने हालो, मोदा पड़ जाई। कोई कहू, बोला रो कोई ध्यान नी, किकड़ को बात करे माऊ। हाँ, हाँ, थाजी थी मैं नी होशियार कोनी, नी तो नी मीठी मीठी बातों में नी वस में कर ने जगह नाम कराऊं। हाँ, एड़ी होशियार वेती नी तो आज मारी नाम वे जाती जगह, जको ना यूं बोले न यूं बोले न करे है।